जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल से मैं यूट्यूब मैनेजर और आप सबकी चहेती सिंगर शर्मिला विश्वास आप सब ला प्रणाम करथो, जोहार करथो, नमस्कार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो कि हमर नवा गाना बर्बाद 2 हा चारों तरफ बगरा गे हवय और आप मन के मया दुलार से ओह 1 मिलियन से ज्यादा व्यूज हमन ला मात्र कुछ ही दिनों में प्राप्त हो गया हवय। एखर बर आप सभी जम्मो संगवारी मन ला, सभी दर्शक मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो कि नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल हा हमेशा से नवा प्रतिभा मन ला सपोर्ट करत आवत हे। जितना भी हमर क्षमता हे, हमर से हो सकथे, हमन नवा प्रतिभा मन ला मौका देथन और यूट्यूब प्लेटफॉर्म के माध्यम से आप मन तक ओमन के प्रतिभा ला पहुंचाथन। त इही कड़ी म इंस्टाग्राम म काफी तेजी से ये गाना ह वायरल होवत हे और 12,000 से भी ज्यादा रील्स एमा बन गे हावय। एक बहुत बड़ा उपलब्धि के बात हावय। एकर बर भी आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन अपन मया दुलार अइसन ही बनाए रखो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो कि हमन बर्बाद 2 के पहला एपिसोड के शुरुआत कर दे हवन और आज मैं ह लेके आए हवं बर्बाद 2 तै मोला भूल जा के रील कॉन्टेस्ट के दूसरा एपिसोड, जेमा 12,000 रील्स में से टॉप 5 कंटेस्टेंट मन के प्रतिभा और वीडियो ला सेलेक्ट करके ओखर रील मन ला हमर टीम ह टॉप 5 के वीडियो हा सेलेक्ट करे हवय। तब बिना देरी के चलथन कि कौन कौन प्रतिभाशाली रील बनोइया मन के रील आज सेलेक्ट होए हवय। तो चलथन वीडियो के तरफ। तो संगवारी हो, आज के बर्बाद 2 रील कॉन्टेस्ट के एपिसोड नंबर 2 के पांचवा नंबर के विजेता जे हा बने हवय, वो प्रतिभाशाली विजेता के नाम हवय विशाल कृष्णा, जे आज टॉप 5 में पांचवा नंबर के स्थान ला प्राप्त करे हवय। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। बड़े घर के बेटी तै निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया, बगिया के फूल तै जमीन के धूल मैं, तोर जिंदगी के कांटा हों साथिया। एखर बाद आज टॉप 5 के चौथा नंबर के स्थान जे हा प्राप्त करे हवय अपन एक्टिंग और प्रतिभा के माध्यम से। प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवय अप्रभात लहरे। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा, हो, तै मोला भूल। एखर बाद आज के टॉप 5 मा टॉप 3 मा जे हा अपन स्थान बनाए हवय, ओखर आईडी नाम हवय सीजी टूरा। चलथन एखर वीडियो ला देखे बर। जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा, हो, तै मोला भूल जा, तै हीरा, तै मोती, मैं हों तोर पाँव के रेती, तै हीरा, तै मोती, मैं हों तोर पाँव के रेती, तै आसमां, मैं हों जमीन, मोर से दिल न लगा, जाने जा दिलरुबा, जा रे जा, तै मोला भूल जा। एखर बाद आज के सेकंड रनर अप जे हा बने हवय, ओखर आईडी नाम हवय योगेश विश्वकर्मा। चलथन एखर वीडियो ला देखे बर। बड़े घर के बेटी तै निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया, बगिया के फूल तै जमीन के धूल मैं, तोर जिंदगी के कांटा हों साथिया। नाज से पले ऐशो आराम तले, तोला सुख मिले सदा, रब से हे दुआ। संगवारी हो, एखर बाद आज के एपिसोड नंबर 2 के फर्स्ट रनर अप जे हा बने हवय और पहला नंबर के स्थान जे हा प्राप्त करे हवय, वो प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवय दुर्गेश वर्मा। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। बड़े घर के बेटी तै निचट गरीबहा मैं, गाड़ी बंगला ना तो रुपया, बगिया के फूल तै जमीन के धूल मैं, तोर जिंदगी के कांटा हों साथिया। संगवारी हो, कैसे लगिस आज के एपिसोड हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही और सभी प्रतिभाशाली कलाकार मन ला गाड़ा गाड़ा बधाई है। अगर आप मन में भी प्रतिभा है और आप मन भी चाहत हो कि आप मन के वीडियो हा सेलेक्ट होवे और टॉप 5 मा स्थान प्राप्त करे, तो इंस्टाग्राम में जाके जल्दी से जल्दी बर्बाद 2 तै मोला भूल जा में बढ़िया से बढ़िया रील्स बनावो, हमन ला टैग मेंशन करो। और संगवारी हो, कुछ बात के ध्यान रखना बहुत जरूरी हवय, काबर कि रील कॉन्टेस्ट के कुछ नियम हवय, जेला आप मन लागू करहू त आप मन के वीडियो ह जल्दी सेलेक्ट होही। पहला रूल ये हवय कि आप मन ला बर्बाद 2 के हैशटैग लगाना बहुत जरूरी हवय। एकर साथ ही साथ नितिन दुबे सर के इंस्टा आईडी नितिन दुबे सिंगर और साथ ही साथ आप मन मोला भी टैग मेंशन कर सकथो। एकर बाद जरूरी बात ये हवय कि ओखर मन के वीडियो ह सेलेक्ट होवत हे, जे मन ह लिपसिंग करके वीडियो बनावत और साथ ही साथ ओखर मन के चेहरा म दुखी के एक्सप्रेशन होना जरूरी हे, काबर कि सैड सॉन्ग हवय। हमर टीम ह बहुत झन के वीडियो ला देखिस, लेकिन चयन सिर्फ ओखर मन के ही होवत हे, जे मन ह थोड़ा दुखी होके और बहुत बढ़िया एक्टिंग के माध्यम से रील बनावत हे और साथ ही साथ लिपसिंग करत हे। त आप मन ला ये बात के ध्यान रखना बहुत जरूरी हवय। और अगर आप मन हो सकत हे त आप मन आंसू के माध्यम से भी एक्टिंग कर सकत हो। त संगवारी हो, ये सभी बात के ध्यान आप मन रखहू और नियम ला लागू करहू, ताकि आप मन के वीडियो ह सेलेक्ट हो सके। और एक बात अउ कि बर्बाद 2 के रील कॉन्टेस्ट भी कुछ ही दिन तक अउ चलही। एकर बाद हमन नवा गाना के तैयारी म लग जाबो। त जल्दी से जल्दी रील्स बनाओ, हमन ला टैग मेंशन करो, काबर कि गाना ह टॉप ट्रेंडिंग म हवय और वायरल चलत हे, और मौका के फायदा उठावो। त मिलथन अगले एपिसोड म नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक बर जय जोहार।